राम राम भी सारे बाहण भाइयां नै, सारे ठीक ठाक होंगे, होणे भी चाहिए। तो भाई आज की अपनी वीडियो मैं दिखा रही हूँ, मेरा मेहनती लड़का, मेरा बड़ा लड़का। राम राम बोल दे बेटा। राम राम। हाँ, जोड़ के बोल्या कर बेटा। राम राम। सबनै। सबनै। भाई, तू के सीन देख रहा, तू भी बोल दे। राम राम सबनै। छोटे बड्यां नै, चाची ताइयां नै, हैं? तो भाई, हम कर रहे हाँ अनाज की टंकी साफ। ये भाई अपना अनाज की टंकी रख दी बाहर, क्योंकि धूप और हवा लागणी जरूरी होवै है। ये जो पुराने गेहूँ थे, ये निकाल दिए। और भी इबका तो पता होगा खेतां में कितना नुकसान हो रहा है। बारिश, फसल थी, वो सीधी कंपाइन तै कटवा कै नै सीधे मंडी में पहुँचा दिए भाई, क्योंकि ज़्यादा अड़ंगा माटी मुट्टी आ रही थी। और ये थ्रेसर के गेहूँ जो हैं मेरे जेठ कतै लिए हैं, इनमें भाई माटी मुट्टी किमे कोनी है। और मैं दिखाणा चाहूँगी भी कितना मान ले सामान होवै है किसान के घर में। देखो कितनी पल्ली, कट्टे, ये पंखा भी होणा जरूरी, क्यों कभी गेहूँ बरसाणे पड़ जाए, कभी जीरी, कभी मान ले सरसों, हैं। ये देखो भाई, यहाँ पर ठेका रख्या था, ये मन्नै चूल्हे बना रखे हैं कितनी भी। ये चाकी, गंडासा, हाँ भाई, किसा आडा आडा लखा रहा है, काम करणा पड़ रहा है। ये गेहूँ तो ठेके में तो मन्नै निकलवा दिए थे, मैं भाई इतना घाल दियो, मैं एक वीडियो बना लियूँ। कितनी ये आ रहा हूँ, पर न चूल्हे पर पाणी करया करूँ थी। और इस खाट का मैं सीन दिखा दियूँ, शायद मैंने पहला भी वीडियो में दिखाया था। इस खाट नै कम से कम है ना 2-3 साल हो गए, टूट रही है या खाट। इसका सेरवा टूट गया था, सेरवा तो बदलवा दिया, लेकिन अंदर का जो यू बाण है वो नहीं बदलवाया बाग आले नै। ये you folding था, इस पर रख्या था, गेहूँ की टंकी के ऊपर ही रख्या था। और you folding है नी भाई, मेरी नई नई शादी हुई थी जिब का you folding है। तो मैंने ये 4-5 साल पहला लिए थे या खाट भी, दो खाट ली थी, एक खटोला लिया था। और मैं खटोले की भी हालत दिखा दूँ, क्योंकि भाई कई हैं जो न्यू नी कहा करें बेचारे, गलियां में कुत्ते रह हैं, अगर किसी घर में भी बड़ जाए तो के बेरा लठ मारै है, रोटी गेरने की बजाय के बेरा लठ मारै है। और देखो मेरे तो इतना नुकसान कर रख्या, क्यों भी मैं लाड प्यार करूँ हूँ इनतै। तो अगर कपड़े ऊपर सुखाऊंगी, के बता कपड़े फाड़ दे। और देख खटोले की भी हालत देखो, ये देख, ये सारी की सारी जोड़ी जो है भाई, इन्हें डोगियां ने फाड़ रखी है। और जो यू सामान दिखा रही थी मैं, मेरे को न्यू नहीं पता, इतना मान ले किसान के घर में सामान हो है, चाहे किसान के टांड देख ल्यो या मान ले ऊँ देख ल्यो, यू अपना तूड़े का भी तूड़ा आ जाए, इसमें तूड़ा डाल लांगे। या देखो भी गाय ले रही थी, लेकिन गाय वो है बात अभी कोन्या, वा थोड़ी सी ठीक नहीं थी गाय, तो खोर थी या खोरे खोर, या देखो या खोर भी भर रही। तो मैं बता दूँ, न्यू कहा करा भी, जिसे जगह पर जन्म ले लेनी, ठीक, चाहे गरीब हो अमीर हो, अपना टाइम पास भी खुशी तै करना चाहिए। क्योंकि मन्नै देख्या, जब मान ले मैं 1.5 साल पहला मंडियाणा, पानीपत के पास मंडियाणा गांव है, वहाँ पे काम करया करूँ थी भी, एक कंपनी थी। तो मैंने देख्या, मैं जाया करूँ थी, आया करूँ थी, और साथ में ही एक अपना जिस तरह मामा का गांव है डार, तो मैं वहाँ रहा करूँ थी। तीसरे चौथे दिन मैं अपने घर पर आया करूँ थी। और न्यू कहा कर भी मजबूरी का नहीं पता लगता, किस पे किसी मजबूरी आ जाए है। तो मजबूरियां का और दुखां का भी सामना करना चाहिए खुशी खुशी। सारा टाइम एक सरा नहीं होया करदा, कभी धूप कभी छाँव। तो भी मैं परेशान हो गई थी, क्योंकि इतनी आमदनी नहीं थी भाई जितना फिर रोज के किराए में चल्या जा था। तो मैंने देख्या कि भाई काम किस तरियां चलेगा ऐसे, न्यू तो फिर किराए में चल्या जाएगा, जो भी आमदनी है, जो भी तनख्वाह है। तो मामा का तीसरे दिन, चौथे दिन फिर मैं यहाँ पर आया करूँ थी, ना तो शाम नै मामा के लड़के के साथ मैं घर पर चली जाया करूँ थी। तो मैंने सोच्या कि भी क्यों नहीं एक किराए पे कमरा ले ल्यूँ, और मान ले रोज का किराया, और भी न्यू क्या करे, देखो रिश्तेदारी चाहे बुआ की हो या मामा की हो, तो भई खुद ही शर्म आवे न्यू अक भई के कहवेंगे, अक भई या लड़की इतने दिन हो लिए मान ले पड़ी रहवै है आड़ै, तो भई खुद शर्म आवे है। बाकी मामा के जो मेरा टेम पड़या था, मामा के बहुत अच्छा मेरा टेम पास होया। तीसरे चौथे दिन मैं यहाँ पर आया करूँ थी। गर्मी होंदी भई, सर्दी होंदी, चाहे बारिश होंदी, चाहे कुछ भी था। तो मैंने एक बार सोच्या, उस कंपनी में भई काम करया करै थी, मान ले लेडीज भी और जेंट्स भी, और ज़्यादातर तो अपने बिहार तै और यूपी तै मान ले बहुत सारी लेडीज थी। तो मैं उन तै बोली कि बाहणो, मैं परेशान हो रही हूँ और मेरे को कोई आसपास में कोई कमरा दिलवा दो, क्योंकि रोज़ का देखो किराया लगाऊंगी तो पैसे बचदे नहीं हैं। तो एक लेडीज बोली, दीदी, मैं तेरे को दिलवाऊंगी कमरा। तो वा दोपहर नै जो लंच टाइम होवै है, तो वा अपने साथ लेके गई मन्नै और उसने दिखाया भई अपना, के यहाँ पे रह लेगी के। तो मन्नै वहाँ की हालत देखी। देखो, अपणा तो न्यू नी कहा करै भई इतना, मान ले खुली जगह है रहण खातर, और फिर भी मान ले न्यू लाग्गै है आपां नै कि भई कितना ही बणा ल्यो, फिर भी छोटा ही लाग्गै, न्यू कि भई जणू थोड़ी जगह है, फिर भी भीड़ होई ए रहै सामान की। क्यों देखिए, जिस तरियां भी खोरां में पड़्या है सामान, अर इतना बणा लिया यू मकान। तो मन्नै देख्या, हम इनमें भी तंग होए रहां कि भई कम जगह है, कम जगह। मन्नै देख्या वहाँ पर जाके, तो बोली कि भई हम यहाँ पर रहां, अगर तन्नै रहना है तो। मन्नै देख्या एक छोटा सा कमरा, कच्ची उसकी छात और मान ले दीवार जो है वे भी कच्ची, मान ले मरम्मत भी नहीं हो रही थी उस कमरे की। और भई वहाँ पर मन्नै देख्या भई उसे कमरे में तो उसका ससुर, उसे में उसका घरवाला, उसे में तीन उसके बच्चे थे, वे भी रह रहे हैं। और मान ले, चाहे वो कपड़े आली या संदूक होया करै, वो संदूक भी उस कमरे में, भई खाणा पीणा भी उस कमरे में, उनका सोणा भी उस कमरे में। मान ले एक छोटे से कमरे में अभी ये किस तरह एडजस्ट कर रहे हैं या चीज़। तो मन्नै देख्या भई हालत देखी नी सही में। अभी न्यू कहा करै कि भई अपणा दुख सबनै बड़ा लाग्गै है, लेकिन अपणे तै नीचे नै देख के भी टेम पास करो। मन्नै जिब उसकी वा हालत देखी और उसका पति था शराबी, मन्नै उसकी जब वा हालत देखी तो मन्नै लाग्या कि भई देखो, हम तो कुछ भी परेशान नहीं है, कुछ भी दुखी नहीं हाँ, भई देखो इननै देखो। तो भई इतना मान ले दिमाग खराब होया, भई ये भी तो टेम पास कर रहे होंगे। सच में भई, आपां तो न्यू कहा करै, जमीन है, और नहीं है तो कुछ कम तै कम अपणा खाण के दाणे तो घर पे आ जाए हैं, लेकिन उस गरीब नै इतनी दिक्कत आ जाए कि वे एक दिन भी काम पर ना जाओ तो सांझ की रोटी नसीब नहीं होंदी भई। बहुत दिक्कतें आवैं हैं भई, गरीबी में बहुत दिक्कतें आवैं हैं। तो फिर मन्नै देख्या, क्योंकि इब आपां रह रहे अपणा कूलरां के नीचे रह रहे, एसियां के नीचे रह रहे हाँ भई, हैं, और न्यू कहा करै सारा ढाल की फैसिलिटी, तो आपां नै कित वा चीज़ भावै। तो मन्नै देख्या, अर सही बतावां भई, मन भी नहीं करया, क्योंकि चारों तरफ बिहारी बिहारी रहवैं थे। तो भई देखो, सही बतावां, अपणा पै रह्या नहीं गया, यही सोच्या कि भई इसतै तो अच्छा रोज चले जावां और एज अप डाउन कर ल्यांगे तो वो ही अच्छा है। तो बाकी भई न्यू कहा करै, किसे की मजबूरी का मजाक नहीं बनाना चाहिए। और भई टंकी जो है, बच्चे भी जा लिए हैं, टंकी होगी साफ, न्यू कहोगे माँ तू तो नहीं काम छोड़ के ना वीडियो बनाने लग जाए। लेकिन मैं बस यह चीज़ दिखाना चाहूँ थी, अभी किसान के घर में कितना तो सामान होवै है, और फिर भी आपां मान ले दुखी होए रहां हाँ, ना थोड़ी जगह है। देखिए, मान ले भीतर ही एक कमरे रहे, यू आंगण पड़्या, मान ले खुल्या पड़्या है यू, और यू देखो कितना बड़ा यू दरवाजा पड़्या है, और उस साइड में लैटरिन बाथरूम, ये अंदर तीन कमरे, रसोई, और फिर भी हमनै कम लाग्गै है। लेकिन मैं न्यू कहूँ उनकी तरफ देखो, वे किस तरह भई अपणा टाइम पास करते होंगे। तो राम राम, जय जवान भई, जय किसान।